आज हम देखने वाले हैं रेड्यूसर के बारे में। सबसे पहले देखेंगे उसका परिचय। रेड्यूसर એ એક મશીન ઘટક છે જે ગતિ ઘટાડે છે. ઇનપુટ શાફ્ટની ગતિ ઘટાડીને આઉટપુટ પર વધારે ટોર્ક આપે છે. ઉદ્યોગોમાં શક્તિ પરિવહન માટે મહત્વપૂર્ણ ભાગ બને છે। अब देखेंगे उसके कार्यविधि। મોટરથી મળતી ઊંચી આરપીએમને ઘટાડે છે। ગિયર સેટ દ્વારા ગતિ ઘટાડીને ટોર્ક વધારવામાં આવે છે। ઇનપુટ અને આઉટપુટ ગિયરના દાતા अनुपात पर आधारित काम करे છે। अब देखेंगे उसका ब्लॉक डायग्राम। यह है उसका ब्लॉक डायग्राम। इसमें से एक बाजू से इनलेट होता है और एक बाजू से आउटलेट। अब देखेंगे उसका बांधकाम। गियर बॉक्स, इनपुट અને આઉટપુટ શાફ્ટ, बिलिंग्स અને हाइसिंग, लुब्रिकेशन सिस्टम वगैरह उसके बंधारण में आता है। अब देखेंगे उसका उपयोग। कन्वेयर सिस्टम, मशीन टूल्स, पंप અને कंप्रेसर्स, इंडस्ट्रियल ऑटोमेशन वगैरह में इसका उपयोग થાય છે। अब देखेंगे इसका लाभो। उच्च टॉर्क प्राप्त થાય છે। મોટરની લોડ ક્ષમતા વધે છે। લાંબા સમય સુધી વિશ્વસનીય કામગીરી આપે છે। ये सब उसके लाभ रहे हैं। अब देखेंगे उसके ગેરલાભો। સંવર્ધન જરૂરી છે। લાગત વધારે હોઈ શકે છે। ઘર્ષણને કારણે કાર્યક્ષમતા ઘટી શકે છે। ये सब उसके ગેરલાભ रहे हैं।